खैरपुर वारनि जी इहा ख़ुशनसीबी आहे जो खैरपुर जी तारीख़ में मां सम्झां थो पहिरियों दफ़ो जो को दबंग न आहे, को इंग्लिश स्टाइल ऑफिसर न आहे, पर दरवेश मिज़ाज ऐं दरवेश ख़्याल तमामु वॾो तजुर्बो रखंदड़ एसएसपी ज़फ़र इकबाल मलक असां सां गॾु मौजूदु आहिनि। असां उन्हनि खां उन्हनि जी कारकर्दगी ऐं खैरपुर जे माहौल ऐं खैरपुर जी सूरत हाल बाबति कुझु ॻाल्हाईंदासीं। मूंखां पहिरीं बि कई आया ऐं मूंखां पोइ बि इलाही ईंदा, त उहो त गवर्नमेंट बि आहे, जॾहिं ट्रांसफर थींदी त यकीनी ॻाल्हि आहे सभिनी खे ख़बर पइजी वेंदी ऐं उहा ॻाल्हि लिकण जी कान्हे। नंबर ॿी ॻाल्हि सोशल मीडिया जे हवाले सां तव्हां चओ था त ॿिन्ही तरफ़ां हलनि था। कुझु दोस्त कीअं था लिखनि, को पॉज़िटिव लिखे थो, को नेगेटिव लिखे थो। डेफिनेटली आहे एतिरी वॾी एतिरो वॾो डिस्ट्रिक्ट आहे त शायदि सभु त राज़ी नथा। इंसान पब्लिक सां सॼो ॾींहुं मिले थो त पब्लिक जा माण्हू बि त खैरपुर जा आहिनि न। उन्हनि सां अगरि सॼो ॾींहुं मुंहिंजी ऑफिस में माण्हुनि सां हुननि खे अटेंड थो कयां त डेफिनेटली उहे बि त पंहिंजे इलाइक़नि में वञनि था। अल्हम्दुलिल्लाह असांजे लॉ एंड ऑर्डर जो को मसइलो कोन्हे, को बर्निंग इशू कोन्हे ऐं शुक्र अल्हम्दुलिल्लाह असांजी कोशिशि आहे। पर क्राइम रोके नथो सघिजे। क्राइम जी बेसिकली क्राइम थियण खां पोइ उनजी रिकवरी आहे, डिटेक्शन आहे। उन में अल्हम्दुलिल्लाह असांजी को बि अहिड़ो केस को पेंडिंग कोन्हे। बाक़ी असीं चऊं बिल्कुलु क्राइम न थींदो त इहो त मुमकिन ई कोन्हे। हीअ त खैरपुर डिस्ट्रिक्ट आहे। अगरि तव्हां लाड़ जे ज़िलनि में बि हलिया वञो त उते बि तव्हां ॾिसो क्राइम थिए थो, पर असुलु शइ आहे डिटेक्शन। उहो केतिरा परसेंट आहे? अल्हम्दुलिल्लाह असांजी डिटेक्शन 95% खां मथे आहे ऐं को बि अहिड़ो बर्निंग इशूज़ बि कोन पियो हले जेको असीं चऊं। ऐं बाक़ी सोशल मीडिया या तव्हां ॾिसी सघो था उते ॿई शयूं आहिनि, नेगेटिव पॉज़िटिव ॿई पियूं हलनि। हुअणु खपे इख़लाक़ जे दायरे में रही। ज़रूरु असांखे असांजी सलाह लाइ लिखनि, पर इख़लाक़ जे दायरे में रही इहो चई सघिजे थो। हुननि जो चवणु ईअं आहे त सोशल मीडिया ते मुस्बत ऐं मनफ़ी जेके ख़बरूं हली रहियूं आहिनि उन में खैरपुर वासी जेके हलाइनि था समाजी अॻुवान या समाज सुधारक, उन्हनि खे बि थोरो ख़्यालु करणु खपे त ख़बरूं उहे हुजनि जंहिंसां माशरे ते मुस्बत असर पवनि। ईअं न जो उन्हनि जी ख़बरुनि सां ई क्राइम वधे। उन्हनि जी ख़बरुनि जे करे ई जीअं थी रहियो आहे माशरे में बुरायूं वधी रहियूं आहिनि।